Audio Jungle. Audio Jungle. मित्रो, आपणेन मालम छ, 13 दन परवे कादरेश्वर तांडे माईती धनीरामजी जाधव तहसीलदार साहेब यांनी सर्व ओने तेरवीर कार्यक्रम निमित्त आपणेन सोळोपाई सकाळच्यान ओने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करे वास्ते उपस्थित वेगे छ। मित्र हो, मनक्या जन्मेम आयच तो एक दन ओने ई जग सोडून जाणू लागच। पण आपण जन्मेन आयचा तो आपणे हातेती काहीतरी आचो कार्य, काहीतरी आचो काम वेई छाणो, ये वातेन एक महत्व रच। नी तो जीवन तो शेत जगच, भकमशे लोक छ, 130 कोटी लोक तो आपणे देशेमाईच छ, पण वसो जीवन जगेन काही महत्व रहीनी। जीवन जगणो तो आसो जीवन जगेरो की आपणे सारूच कोनी, लोको सारू जीवन जगते आई जाणो, लोकोरो आचो करते आई जाणो। आपणे हातेती जे काही आचो व, केरी भलो व, वसो कार्य करन आपण ई जग सोडन जाई जाणो। आणि तहसीलदार साहेबेबद्दल केरो म्हणजे वो असोच कार्य करन गेच, करन ओनेर कार्यारी पावती छ जे अतरा लोक आता उपस्थित वेगेच, ओनेर गुणगान कररेच। मित्रो, एक साधा स्वभावेरो व्यक्तिमत्ववाळो मनक्या वेत्तो, आचो मनक्या, चारित्र्यवान मनक्या, असो ओर समाजेमाई नाम वेत्तो। शासकीय सेवेमाई बी वेत्तो, तो ओतई बी आचो नाम कमाय, आचो कार्य किदो आणि ये तमार तांडेरो नाम उचो करन चलो गो। ओर बद्दल आपण ओन धन्यवादच देई जाणो आणि श्रद्धांजली आची तराती अर्पण करी जाणो। आणि कादरेश्वर वडीती तो जे ये वातेन दुःख वेगोच, जाधव परिवारेन दुःख वेगोच, की दुःख सहन करेर ईश्वर ओनेन शक्ती द, आस म प्रार्थना करूचू आणि ओनेर आत्मान चिरकाल शांती लाभ, आस प्रार्थना करन मार दी शब्द समाप्त करूचू आणि मार सामुती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूचू। मित्र आणि माता भगिनी, आता जमेरो कारण आपणेन सबनेन मालम छ। काजळेश्वर तांडो आणि माईती जाधव परिवारे माईती कनीराम जाधव येन 13 दने पूर्वी देवाज्ञा वेगी आणि ओनेरे बद्दल आज ओनेर तेरवी निमित्त ओ जाधव परिवारेर दुःखेम सामील व्हे सारू आपण सबन सोळोपाई उपस्थित वेगेचा। मित्र हो, जाधव साहेबेबद्दल बोलेरो म्हणजे येर पूर्वी वक्ता ओनेर कुटुंबेर बद्दल, ओनेर बद्दल इतंभूत माहिती केदिने आणि ऊच ऊच माहिती पुरम पुन्हा ओर उच्चार करणू, उल्लेख करणू काही हे मन योग्य वाटेनी। पण जाधव साहेबेबद्दल मन अतराच केर छ की ही आपणे समाजे माईती, एक आपणे तालुको माईती, माजी मंत्री मकरामजी पवार साहेब हे एक समाजेर भूषण वेत्ते। ओरे नंतर अत्यंत नाजूक परिस्थिती माईती आणि विद्या संपादन करतानी विद्या ही तिसरो डोळा रच आणि वो विद्या जो प्रशांत करच, वो मनक्या गुरगुर्याशिवाय रेईनी आणि ओर उन्नतीने कोई आडा आईनी। असो जो माईती एक उदाहरण आपण जाधव साहेबेर छ। अत्यंत हलाकीर परिस्थिती माईती आणि कोई कच वो चपरासी लागे, कोई कच बाबू लागे। वो चपरासी लागे या सुरुवातीन बाबू लागे, परंतु ओनेर जे बाबूर जे नायब तहसीलदार, नायब तहसीलदारेर तहसीलदार अन तहसीलदारेर जे उपजिल्हा अधिकारी ई प्रमोशन हेणो, ई ओर खर पावती छ जाधव साहेबेर। कारण ए जमानेम नोकरी लागणू कठीण छ, पण नोकरी टिकाणू ई ओती जास्त कठीण छ। आणि वो सही सलामत आपणे रेव्हेन्यू डिपार्टमेंटेम नोकरी करतानी आचे पद्धतीती सुखरूप रिटायरमेंट लेलदे आणि वो वेगे, ई ओनेर सारू खूप गर्वे सारू बाब छ आणि आपणे समाजेन ई एक भूषणाव छ। मन ए प्रसंगी समाजेन अतराच केन चावच की एक पाटी जना मोठे ऑफिसेम आपण दिका जावच, उत जाधव, चव्हाण, पवार, आडे असो जर दिकागो, ऊ मनक्या अनोळखी जर व्यो, तरी बी आपण ओन मारो मनक्या छ करन आपण छाती फुगच किंवा आपण ओन दी शब्द बोलेर आपुलकी करचा, तो स्वतःर कष्टे जे आपणेन पद मळोय रच, ओरे सारू सबन जनता ही अपेक्षा करच, परंतु एखादी नेता किंवा समाजसेवक कोई आपणे कंती जरी अपेक्षा करतोय, ए अपेक्षार आपण जाणीव रकाडा। ए प्रसंगी मी जाधव साहेबेन खर श्रद्धांजली असं अर्पण करियू आणि आपणे समाजेन आपण लोक सहकार्य कर्या, आपण एकमेकेर पक्क कोनी वळा, कारण की ओरो पदेरो फायदो, खरो फायदो आपणेन समाजेनच मळतो रच। म ए प्रसंगी संत सेवालाल महाराज, जगद्गुरु जय जगदंबा याडी, एन प्रार्थना करू छू की हमारो साहेबेरो आत्मा आपणे चरणेम आय छ, एन चिरकाल शांती मळ, सद्गती मळ आणि जो जाधव परिवार छ, एन दुःख पचायेर शक्ती परमेश्वर बहाल कर। आणि विशेष करन संत हमार भेन, ओने धर्मपत्नी, ओनेन दुःख पचायेर शक्ती परमेश्वर बहाल कर। अतरा बोलन ताणी उपस्थित लोकूर मंडळीर वतीती, मार वतीती आणि माता भगिनीर वतीती मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छू। जय सेवालाल, जय सेवा। चराचरे वास करणारा चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवालाल कृपाती सेळ 16 भाई सगा सेळ गणगोत इष्ट मित्र आणि इतर इष्ट माझे रीती चिंतक, आपण से सभा मंडप ये दुःख सभाच, यानी शोक सभा कच, एक शोक सभार माईन से आपण दुःख वेटे सारू आपण उपस्थित छा आणि आपणेन सेनच मालम छ, हवाले हमारो भिया, हमारे माजी सरपंच कनीराम बापू, असोज हमारे रोहिदास भिया, हमारे पवार साहेब, हे जे करणी पर मनक्यार करणीर गुण लागच। गुणवान वेताणी जावच मनक्या, पण गुण लगान जाई चाय। साहेब हमारो साहेब, साहेबी करन गुण लगान चलोगो। मरेलक साहेब रियो अन मरेर बाद भी साहेब छ। कारण रामेर तो वात छे कच, पण म रावणेर वात कूछू। रावण एकदा केमेलो, कायर ताती जगणो कलागो, ई कलागो मनक्यारो काम छेनी। असो जगणो जगीचा कलागो, रणेम रो, चा घरेम रो, समाजेम रो, चा इतर समाजेम रो, तो असो जीवन जगी जाय कलागो, और मरे भी शान रही जाय, आणि जगे माई शान रही जाय। साहेब हमारो शानेती जगो आणि शानेतीच मरो, ई ओर साहेबी छ, आणि साहेबी जाय पर भी साहेब छ, ई ओर जीवनेर दाखला छ हो। कारण म से 16 भाई सगा सेळेर वतीती, जमी माता मंदिर बहिणेर वतीती, म मारे दगड़बारा खोला परिवारेर वतीती, सेर वतीती, सेवा भायान ईज प्रार्थना करी, हे सेवा भाया, याडी जगदंबा ई जीव तमारे सामु आय छ, ए जीवेन कधीतरी शांती द, सुख शांती द, आणि उर्वरित परिवार छ, जाधव परिवार, एने दुःख झेलेर शक्ती द। हमारो शेषराव भियान ईज क्यू की भिया, अब बाप चलगो छ, आपणे फुटेलार याडी छ, ए याडीर संगोपन आज जसो तू तळमळेती किदो बापेरो, वसो याडी संगोपन करताणी ई अवडी भली दिशा दिखाड़ो, तोन ए दिशारो तू उपयोग लिदो, एरी बद्दल ई समाज तमारो आभारी छ। अन म सेवा भायान क्यू, सेवा भाया, ई तारे चरणेर माई श्रद्धांजली छ, ए जीवेन कधीतरी सद्गती द। जय सेवालाल, जय सेवालाल।